ये बात पक्का बा कि आज के कहानी पर रुआ सबके विश्वास ना हुई। कहानी ऐसन बा 2007 में बिहार के बेगूसराय जिला के मुसहरी गांव में 3 गो कत्ल के घटना ओजा के लोग के दिलो दिमाग के हिला के रख देहलस। आश्चर्य के बात ये रहे कि तीनों कत्ल करीब 9 साल के बच्चा बड़ी हैवानियत से कैले रहे। तो आज के जौन कहानी बा वो दुनिया के सबसे कम उम्र के मिनी सीरियल किलर अमरदीप सदा पर आधारित बा। अगर हुआ अब तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर ली। नमस्ते, हमारा नाम है यशदीप और वो सब भोजपुरिया कथाकार चैनल देखा तनी जा। अमरदीप सदा, जिनकर कई रिपोर्ट में नाम अमरजीत सदा भी मिलेला, इनकर जन्म 1998 में बेगूसराय जिला के मुसहरी गांव के एगो मुसहर परिवार में भइल रहे। अमरदीप के परिवार के आर्थिक हालत बहुत खराब रहे और उनकर बाप दिहाड़ी मजदूरी कैल करस। अमरदीप के अलावा इनकर एगो 6 महीना के छोट बहिन भी रहे। अमरदीप के माई बाप अमरदीप के गांव के ही एगो स्कूल में दाखिला करेलस लोग, पर अमरदीप के मन पढ़ाई लिखाई में ना लागे और वो स्कूल से भाग जाइल करस। अपने दोस्तन के साथे खेल में वो कुल के मार देहल करस। उनकरी हम उम्र के लइका उनसे डेरासन और उनकरी साथे खेलल ना चाहसन, पर अमरदीप के डर के वजह से वो कुल के उनकरी साथे खेले के पड़े। साल 2007 के बात ह। मुसहरी गांव में एगो घटना घटल। उस समय अमरदीप करीब 9 साल के हो गए रहना। अचानक एक दिन उनकरी करीब 1 साल के ममेरा भाई के संदिग्ध हालत में मौत हो गई और मौत से ठीक पहले अमरदीप अपनी ममेरा भाई के लगे मौजूद रहना। लड़का के सर पे गहरा घाव के निशान रहे, जैसे कि केहू कोनो भारी चीज से ओकरी सर पे मरले होखे। असल में भइल ई रहे कि अमरदीप पत्थर से अपनी ममेरा भाई के सिर पे मार के ओकर जान ले रहना। अब ये बात साफ नहीं के कि ई मौत होत अमरदीप के माई बाप देखलस लो कि ना, पर कुछ तो ऐसा भइल रहे जैसे वो लोग के ई पता चल गई कि ई मौत कोनो दुर्घटना ना ह बल्कि ई कत्ल ह। और ई कत्ल वो लोग के 9 साल के बेटा अमरदीप सदा ही कैले बाना। हर माई बाप ये चाहेला कि ओकरी बच्चन के ऊपर कोनो आँच ना आवे। माई बाप कई बार अपनी लइकन के गलती के छुपा लेला लोग, पर ई भुला जाला लोग कि ये गलती आगे चल के समाज खातिर कितना बड़हन खतरा बन जाई। अमरदीप के माई बाप भी इहे गलती कैलस लोग। कोनो पुलिस थाना ना भइल, घर के मामला घर ही में दबा देहल गई। पहले तो अमरदीप के माई बाप के लागल कि 9 साल के लइका बा, उसे बचपना में गलती हो गई हुई, पर ई वो लोग के बहुत बड़हन गलत फहमी रहे। 6 महीना बीतते ये परिवार में एगो और कत्ल हो गई और ए बार अमरदीप के शिकार बनली उनकर 8 महीना के सग बहिन। अमरदीप अपनी दूधमुहा बहिन के नाला में घसीट घसीट के बेरहमी से मार देहना। एहू बार अमरदीप के ई करतूत उनकरी माई बाप के पता चल गई, पर अफसोस ए बार भी घर के मामला मान के ए पर पर्दा डाल देहल गई। अमरदीप के माई बाप अमरदीप के बचावे खातिर समाज के गांव वालन के अपनी बेटी के मरला के झूठा कारण बतैलस लोग। अमरदीप के माई बतैली कि उनकर 8 महीना के लड़की अमरदीप के गोद से सड़क के नाला में गिर गईली, जिससे उनकर मौत हो गई। पर गांव वालन के कहीं ना कहीं ये बात के एहसास हो गई रहे कि एक के परिवार में भइल ये दोनों मौत साधारण नहीं थे और दोनों मौत के समय अमरदीप विक्टिम के साथे मौजूद रहना। खैर ये घटना बीतले कुछ महीना बीत गई और कुछ महीना के बीतला के बाद गांव के एगो और दूधमुहा लड़की अमरदीप के शिकार बन गई। मुसहरी गांव में एगो मेहरारू गांव के प्राथमिक विद्यालय में अपनी 6 महीना के बेटी खुशबू के सुता के अपनी घर के कामकाज में लाग गई। तब्बे वो प्राथमिक विद्यालय में अमरदीप आईना और ओइजा खुशबू के सुतल देखना। न जाने वो 9 साल के लइका अमरदीप के मन में का आइल कि वो 6 महीना के बच्ची खुशबू के गला दबा के मार देना और खुशबू के लाश के छुपावे खातिर पास के खेत में ले जाए लगना। तब्बे गांव के ही एगो लड़की जौन की अमरदीप के उम्र के रहे, अमरदीप के खुशबू के ले जात देख लेहलस। वो अमरदीप के खुशबू के ले जाए से मना कैलस तो अमरदीप खिसिया के ओके दांते काट लेहना और खुशबू के लेके खेत की ओर भाग गई ना। अमरदीप खेत में पहुंच के सबसे पहले खुशबू के सिर के ईंटा से कूच देना। ओकरी बाद खेत के एगो गड्ढा में लाश के बड़ी लापरवाही से मिट्टी से ढक देना। और वह सोची कि इतना छोट लड़का के दिमाग में इतना क्रूर और हिंसक विचार आइल कहाँ से हुई। खुशबू के माई अपनी घर के काम निपटा के जब प्राथमिक विद्यालय में अली तब देखली खुशबू विद्यालय में नहीं थी।
माई के कलेजा कांप गए। अब 6 महीना के लड़की खुद से तो कहीं जाऊ ना सकेले। वो चारों तरफ ढूंढ ली पर खुशबू उनके कहीं ना मिलली। अमरदीप जो ने लड़की के दांते कटले रहना, वो लड़की से पता चलल कि अमरदीप खुशबू के पास रहना है। खुशबू के माई अमरदीप के घरे पहुंचली और उनसे पूछली कि हमार बेटी खुशबू कहाँ बाड़ी। तो अमरदीप जौन बात बतैना उस सुन के खुशबू के माई के होश उड़ गई। खुशबू के माई गांव वालन के साथ खेत में पहुंचली, जहां अमरदीप खुशबू के लाश के बड़ी लापरवाही से दफनैले रहना। खुशबू के लाश निकालल गई और देखल गई कि खुशबू के सिर के ईंटा से मार के कूच देहल गई बा। पुलिस के बुलावल गई। पुलिस के भी ये बात पर विश्वास ना भइल कि कोनो 9 साल के लड़का केहू के कत्ल भी कर सकेला। पुलिस अमरदीप से कोनो क्रिमिनल के तरह ना बल्कि एगो बच्चा समझ के पूछताछ करे लागल। पुलिस जब अमरदीप से खुशबू के बारे में पूछलस तो अमरदीप पुलिस के सवाल सुन के कोनो जवाब ना देना बल्कि मुस्कुराए लगना। ये देख के पुलिस हैरान हो गई कि आखिर ये लड़का हंसत काहे बा। पुलिस अमरदीप से दोबारा पूछलस कि आखिर खुशबू के साथे भइल का रहे। अमरदीप फिर मुस्कुरैना और कहना कि हमके बिस्कुट देवा जा तब हम बताएब। जो ने पुलिस के देख के अच्छे अच्छे लोग के पसीना छूट जाला, वो पुलिस से अमरदीप मुस्कुरा के और निडरता से बात करत रहना। अमरदीप के बिस्कुट दियाइल। ओकरी बाद अमरदीप मुस्कुरात बिना कोनो डर के पुलिस के बतैना कि कैसे वो खुशबू के गला दबैना और ईंटा से सर कुचना फिर खेत में दफना देना। पुलिस उनसे फिर पूछलस कि आखिर तू खुशबू के मरल काहे। पुलिस के सामने अमरदीप हर समय मुस्कुराते रहना। वो बिना कोनो चिंता फिक्र के जवाब देना, बस मार देहनी। पुलिस मासूम सा दिखे वाला एगो बच्चा के ई जवाब सुन के सकपका गई। अमरदीप के परिवार में पहले जो 2 मौत भइल रहे, उनकरी ममेरा भाई और सग बहन के पुलिस तक भी ई बात पहुंच गई रहे कि वो दोनों मौत संदिग्ध हालत में भइल रहे और दोनों मौत के समय खाली अमरदीप ही विक्टिम के साथे मौजूद रहना। ये बात के ध्यान में रख के पुलिस अमरदीप से दोबारा सवाल कैलस। पुलिस पूछलस कि का पहले भी तू ऐसा केहू और के साथे कैले बाड़ो। अमरदीप बड़ी आत्मविश्वास के साथ कहना, हाँ कैले बानी, अपनी बहन और ममेरा भाई के साथे। एक बाद पुलिस अमरदीप के घर वालन के बोलैलस और परिवार में भइल दोनों कत्ल के बारे में पूछलस। अमरदीप के माई सफाई देली कि उनकर लड़का बेकसूर बा और केहू के भी कत्ल नहीं कैले। फिर पुलिस अमरदीप के चाचा के बयान लेहलस। अमरदीप के चाचा मीडिया के सामने ये बात कबूल कैना कि हाँ अमरदीप अपनी बहन और अपनी ममेरा भाई के कत्ल कैले रहना, पर ये बात के छुपा लेहल गई। पुलिस अमरदीप के बारे में बतैलस कि आज तक हमनी के ऐसा आत्मविश्वास से भरल बच्चा ना देखले रहनी जा। ए बच्चा पर न डंटला के असर बा ना पुलिस के डर बा। एके खून कैला के भी कोनो दुख नहीं के, ना ही कोनो पछतावा बा। और ये बच्चा मुस्कुराला बहुत पर बोलेला कम। भले ही अमरदीप 3 गो कत्ल कैले रहना, पर ऊ अबे 9 साल के बच्चा रहना। यही लिए उनकी स्थानीय अदालत में पेश कैला के बाद बाल सुधार गृह में भेज देहल गई। पटना के एगो मनोविश्लेषक के कहल बा कि ऐसन बच्चा दूसरे के दर्द देके खुश होना सन और ए बीच में ऐसन बच्चन के सही और गलत में अंतर ना पता चल पावेला। बाल सुधार गृह से निकलला के बाद अमरदीप कहाँ बाना, का करत ना, केहू के नहीं के पता। अमरदीप के नाम और पहचान भी बदल दिल गई जिससे कि उस समाज में एगो साधारण जीवन व्यतीत कर सकें। अगर हुआ कि वीडियो अच्छा लगला तो वीडियो के लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो के शेयर जरूर करी ताकि हमारी प्रयास के बारे में अधिक से अधिक लोग के पता चल सके। नमस्ते।